तो हनुमान जी के विचार होयो, एक समय री बात है, और गंगराव हो, बहुत अकल रो सागर हो। गंगराव बड़ो अकल रो सागर हो, एक समय बादशाह चार बात पूछी। पूछी। ए गंग, बहुत बुद्धिमान है। हवे। तने चार बात पूछूं। हवे। के बूझो। के राव जी, पिया ने पिया ने दिया ने दिया ने लिया ने लिया ने किया ने किया। किया। ओ के विचार है? हवे। जण गंगराव कह्यो, हवे, के कर्म संजोग सुपात्र मिले तो कुपात्र को दान दिया ने नहीं दिया। दिया। जिनके हृदय भगवान बसे तो औरन का नाम लिया ने नहीं लिया। लिया। गंगा का नीर चंगा चले तो कूप का नीर पिया नी पिया। पिया। कवि गंगे कवि सुन सो अखबार, कपटी मिंतर किया ने नहीं किया। किया। के भाई राव तो मन री बात बतावे। हाँ। एक समय बादशाह हुरम होड़ हिणगार करियो। हाँ। उण गांव की होली, जापर की दियाली, बिकत को भालो, टूटो को तारो, आभा री अमसला, सावणी तीजणी, सूरजमुखी, मृग लोचनी, रुक्मण रे अवतार। अवतार। आंगलियां देखे तो मूंगा री फळियां, हथाणी देखे तो हेरकट की थाली, दांत दाड़म रा बीज, जांघ देवळ की थाम, एडी हुपारी हेजड़ी, पग चिड़ी जीभ हेजड़ी। जीभ हेजड़ी। अगम ने बाजे नलजा पचम ने, पचम ने बाजे नलजा अगम ने। और उण भांत री बात चर होड़ हिणगार करिया। हाँ। होड़ हिणगार कर, गहणा गांठा पैर, काज मो जंजण पैर, सोड़ सिणगार कर, और थाळ ले बादशाह ने भोजन जिमावणे जावता। भोजन जिमावणे जावता, एक खंड गया, दो खंड गया, तीसरे खंड में हाथ में होना रो कोंकण हो, वो टूट ने हेठो पड़ गो। अठ वो कोंकण बाजे छे ठाणा ना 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 ना, वो ठणाटो बाजियो। बाजियो है। बादशाह केवे रे थारी बिरदाड़ू थारी, म्हारे महल में ठणाटो क्यारो बाजियो? बाजियो है। सुबह राव जी ने पूछूं, आ कोई लीला होई? अरे। आ वाटियों और भोजन कराए, नीचा पधार गए, बादशाह आपरे पौढ़ गए, बाप पंखो चले, पील दो भोंतरी जगह। और आली मुस्ती काम धंधा, सोना काम कर रही है। सुबह दिन हो गया, राव जी पधारिया। बैठ बादशाह पूछ्यो, अरे गंगराव, के हुक्म? अरे गंगराव, आ ठण हाणे ठण हाणे क्या ठेक्या भाई, ठण हाणे ठण हाणे क्या ठेक्या? राते म्हारे महल में ठणाटो क्यारो बाजियो? हमें राव जी विचार करियो, जीवड़ा, म्हारो गाँव तो पड़ियो अठूं 50 कोस हेठी। अबे ठणाटो क्यारो बाजियो, आ कोई लीला होई? राव जी बताओ, गोली में कान पील देऊं। वाह। तो देवी अर्श परस ही राव जी रे। हाँ, राव रे। जण कह्यो कि एक समय करे 16 सिणगार 18 चढ़ी। एक समय करे 16 सिणगार 18 चढ़ी, खंड एक चढ़ी, खंड दो ही चढ़ी। और तीसरे खंड से कर से कोंकण गिर पड़ा। गिर पड़ा। अरे ठाण हाणे, ठाण हाणे वो ठेक्या जी, ठाण हाणे वो ठेक्या। सारी रात फिरिया बेका, बेका, बेका। तीसरे खंड में होना रो कोंकण हो और कर ना हाथ बोले, टूट पड़ गो हेठो, ठणाटो उन्नो ही जो बाजियो। बाजियो है। आखी रात लालटेन लेवो ते हो दियो। पछे बोला तो। थारी बिरदाड़ू रे थारी जुलम रा घर होगा। राव जी अठे ही रहे, घरे तो नहीं जावे। फिर काले बड़ा पूछो। एक समय में अंधारी रात ही। हुरम रो ढोलियो, बस अरे ढोलिया, दो ही ढोलिया जोड़े जोड़े। हुरम री वा माथा री बाली चोटी वा ढोलियो नीची लपटी जोड़ी। ठीक है। चोटी वा काली भंवर। ओहो। माथे वो सेंट रो छिड़काव करियोड़ो। हाँ। 1.25 लाख रुपयो तोड़ो, अरे वो सेंट रो छिड़काव करियोड़ो। हाँ, अठीऊं नाग और नागण। अबे। नागण वा रुत में आयोड़ी। हाँ। नाग देवता आगे गियोड़ा। हाँ। नागण वा चोटी लपटी। अबे। नागण होच्यो रे म्हारा पति नाग देवता ऊभा है। नाग देवता है। अब सडे, हाँ। और चीकना चीकना बाल, आ तीकड़े ठोके पूंछ फटकारा फैर कर दी। ले। के बड़ पड़े हेठी। हाँ। भड़ सडे, भड़ तीकड़े, भड़ पड़े हेठी। वाह। के सडे के नींद जागी बादशाह। बादशाह वो तमाशो देखे रे, नागण वा हुरम री चोटी माथे लपटे। हाँ। पूंछ ठोके फटकारो। अबे। जे म्हारा हुरम ने खाई गया नागण, तो इने कोई ढंग होई। कोई ढंग होई। और चोटी में सडे तीकड़े पड़े हेठी। अबे। एन ठोके पूंछ रो फटकारो। फटकारो। बा रम रमार घंटा भरी बाई वीर होगी। अबे। सुबह राव जी ने पूछूं कि म्हारे महल में नागण पूंछ क्यों पटक दी? ठीक है। भर दिन उगो राव जी पधारिया। अबे। अरे राव, हुकम। अरे किस विधि नागण पूंछ फटके जी, किस विधि नागण पूंछ फटके। रात री 2 बजियो म्हारे महल में नागण पूंछ क्यों फटके? इण मने उत्तर दे। अरे जीवड़ा, पग लागो, घूर लागो, लोटो लागो, थारी माँ जाणो थारी, और तो पूंछ क्यों फटके? बैठ देवी ने करी आदेश, हे मातेश्री, और मरकंठ में विराजे। इण कह्यो कि एक समय भंवसे भंव सागर, सिंह समंदर बाढ़ लपटे। एक समय भंवसे भंव सागर, सिंह समंदर बाढ़ लपटे। नागण जाणत पति हमारा। पति हमारा। नागण जाणत पति हमारा, काम मनोरथ आण अटके। अटके। कवि गंगे कहवे शहंशाह अकबर, इस विधि नागण पूंछ पटके जी, इस विधि नागण पूंछ पटके। वाह। हे बादशाह, नाग और नागण ऐसा रुत में आयोड़ा। नाग देवता के आगे गयोड़ा। हुरम बा चोटी बा ढोलियो नीचे लपटे जोड़ी। चोटी काली भंवर सेंट रो छिड़काव करियोड़ा। चीकणा चीकणा बाल। बा होच्यो रे म्हारा पति नाग देवता है। मत सर आज तक खपदी। असली जो कोनी, यो बळती पूंछ फटकण वाला वन हो जा। आहो, मन री बात कह दी। रहे तो अठे ही जे, घरे तो नी जावे। एक समय री वार्ता, रमे अंधारी रात ही। आपरो ऊंचो महल, नीचो महल धोबी रो। वे तो राजा ने महाराज बादशाह मोटा मिनखा। नशा पता हाला कर लिया। नशा पता हाला कर लिया और आपरे महल तो भूल गया और धोबी रे महल तक जाता रिया। आगे बा धोबण होती और उणी टाइम में कई विचार करियो, भूला रे महल हुरम में बटवा हाथ लगा दियो। हाथ लगाए बाद आंखों ही लीला। जणे धोबण छोड़े अठूं आप बिसना वाले कपड़ा धोवे। हाँ। वो तो धोबी रो काम कपड़ा धोवणो। हाँ। भाई कपड़ा धोवणो आयो रे, मैं उठी हुती नींद आ गई। हाँ। कहते क्यों आ होला। हाँ। उन्हें हाथ लग, आ हुरम होला। हाँ। उन लग उन्हीं वा है कि दंत लपट ठोक दिया। बड़े। थारी ब्रदर थारी आंखों ही लीला। अरे के करे, के करे, के करे, के करे? इत के करे? थारी माँ जाणो, थारी आंखों ही लीला। चिकन बकन होगो। हाँ, कदे आयो? सुबह पूछ राव जी ने, मामा कई चाल होगो। ठीक है। गंगराव पधारियो। अरे राजा ने राव क्यों? अरे के करे, के करे, के करे, के करे, के करे? ठीक है। अरे के रो मतलब कोई? हाँ। याद कर मातेश्री, हे मातेश्री, कंठों बिराजे। ठीक है। अने कह्यो कि रात अंधेरी। अबे। मैं अंधेरी रात ही। हाँ। रात अंधेरी मुंड कटोरण। हाँ। तीन थप्पड़ बादशाह ने मारा, उसने बोला, के करे, के करे, के करे, के करे? ओहो। इत के करे है, थारो महल तो है कोनी। हाँ, तो उन तो क्यों आयो मैं? वो तो होगी भूल होगी, नशा पता है। हाँ। गाड़ी में नशा है। हाँ। थारी माँ झाड़ू थारी। घरे तो नी जावे। लीला अठे ही है। एक बार तो कोई बड़े पूछो। बड़े बा में अंधारी रात ही। एक रस्तो बड़ा पत्थर का। आगे वो धोबी वो कुंड भरियोड़ो, वो बिचे रियो। अठे पाड़ बंदियोड़ो। पाड़ कुंड भरियोड़ो, कपड़ा धोवणो कुंड भरियोड़ो। पाणी रो टाको पर खाल भरियोड़ो। ओने वो सरफ सोडो गाळियोड़ो। मैंने कपड़ा धोवे ने बारे हुकावे। हाँ। अठीं वे बादशाह धम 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 खाता खाता आवे। हाँ। अठीं चमकी बिजली। ठीक है। के हिरक्या पाता। हाँ। वो दे निंग आयो खाडो। हाँ। अठीं हो जाए, के लारे गोवड़ी बंदी हो। ले। तारी माँ जाओ तारी। ओ माँ ठोक तो लात री। ले। ओ हमारा अठीं पड़ता वो खाडा में। खाडा में पड़ जाता। हमार दे होड़ा। ओ। दाद आई कोई फरियादी। हाँ। इनो उत्तर बंद राव कहीं दे। ले। अब दिन उगो रे। दह बादशाह मोही, कहे कवि गंगे, दह बादशाह मोही, दह बादशाह मोही। अरे दह नो, यो कोई? थारी गुजरू, थारी आ कोई जिला। जन कह्यो, ऊंची हवेली नीच घर। ऊंची हवेली नीच घर, आंगण बंधिया खर। जे बादशाह बिजली नी बोले तो दे बादशाह मोई, दे बादशाह मोई। के बिजली रो पड़को नी पड़े तो दे ना खाडे में पड़ जावता, या दे ना बोल बळ गयो ऐसो घोड़ू लात मारी तो। ठीक है भाई, बात तो हाव हाची। आज हम दिन री बात पूछो, रोज रात री पूछो, आज आप दिन री पूछो। अठे महादेव जी और पार्वती, गजानंद जी। नोंदियो, शिव नोंदियो। वाह। अब शंकर भगवान सिंह री खाल ही। हवे। उण माथे बैठ भस्मी लगावता। ठीक है। जोड़े नोंदियो। और जोड़े अमी अमा पार्वता बैठी गंवरजा। हवे। बादशाह ऊंचा बैठा बैठा झांके। हवे। आज कोई आगो नेड़ो मोन कोई नहीं है। हाँ। दिन री समय है। ठीक है। पार्वता कोई बात कहवे, महादेव जी कोई पाछो कहवे, ठीक है। इण उत्तर हवार राव जी ने बूझो। पूछो। ए दो है, तीजो मैं हूँ, चौथो नोंदियो है। ठीक है। अब अठीने शंकर भगवान बा भस्मी लगावता। हवे। भस्मी लगावता, गळा रे मांयने वो मीणधारी नाग देवता सरप घालियोड़ो। वाह। मीणधारी नाग घालियोड़ी, अठीने अमृत री बूंद पड़गी आप खाल रे माथे। ठीक है। सिंह री वा खाल ही नी बेगम पर माला फिरणिया। हाँ। उण माथे अमृत री बूंद पड़ी। हवे। के सिंह वो सजीव थे, हाँ। ए वो नाग हो। वाह। सिंह सजीव थे नाग हो, और अठी वो नोंदियो भिड़गो। ले। अठी पार्वता पड़गी हेठी। ओ। महादेव जी गुड़गा। ले। अरे आ कोई लीला होगी। के पार्वता हंसी डेक, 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 देख शंकर में बीती आज। देख शंकर में बीती, गंवरजा हंसे। ऊंचा बैठा बैठा बादशाह देखे। आ लीला हवारा पूछूं। दिन री टेम है। राव जी ने। आ कहूं ते दे। दिन उगो ने राव जी आया। बादशाह कहवे, सुणे कवि गंगे गंवरजा हंसी मुँह यूं करके, गंवरजा हंसी मुँह यूं करके, गंवरजा हंसी मुँह यूं मुड़के। मुड़के। आ गंवर क्यों हंसी? पार्वतो। हाँ। जण कह्यो, भस्मी सडावत शंकर के, अहि लोचन बूंद पड़ी झड़के। भस्मी सडावत शंकर के, अहि लोचन बूंद पड़ी झड़के। उसकी पुकार लगी शशि को, शशि मतलब सिंह, उसकी पुकार लगी शशि को, अमृत बूंद पड़ी झड़के। झड़के। सूतो वनराय सिंह, सूतो वनराय उठ्यो गहराय। सुरभि सुत तो भग गयो। कवि गंगे कहवे सुन सा अकबर। इणमें से गंवर मुँह हंसी यूं करके, गंवर हंसी मुँह यूं करके। इण कारणे भाई गंवरजा हंसी। थारी माँ जाणू थारी, जुलम रा घर होगा। अठे ही रहे घरे तो नहीं जावे। एक बार मैंने अच्छो पूछ लो। ए राव, इतो बुद्धिमान है, जणे मारे हुरम रो फोटो कोर दे। ठीक है। ए ले पेन और पनो, मारो हुरम रो चित्राम बणा दे। पेन पनो दियो। हमें वो हुरम रो चित्राम बणायो। जीरो वो नका चक्रो पूरो हवलियो करा दियो। ठीक है। हुरम री जांग ही पेशाब करे, हाँ। उण जगह तिल हो। हवे। सता जोग ऑटोमेटिक बाबा बिंदी लाग। हवे। बा जगदम्बा कहवे, हाँ। हे भारत राजा, कह तो थू चेहरो मांडे, हाँ। मत मांडे। हवे। अगर मांडे तो अधूरो मत राख, हवे। इने पूरो कर। ठीक है। सता जोगी बा कुदरत में बा बिंदी लागी। बिंदी लागी। जण तिल हो नी, हाँ। जांग माथे। हवे। बा कुदरत में ऑटोमेटिक बिंदी लागी। ठीक है। बिंदी लागी, लो सा, ओ आपरो हुरम रो फोटो। ठीक है। देखियो, अपनो राव है, उघाड़ो मुंडो कोई कोई बार देखे, हाँ। भोजन करने आवे तो देख ले। सही। शरीर है तो फिर तो राव देख ले, कर ले। हाँ। नख चक देख ले। आ तिल तो मारे सवाय कोई देख्यो नहीं। ठीक है। या इने तो इनी माता ने ठा, हाँ। क्या इने पिताजी ने ठा, हाँ। दूसरी बात मने ठा। इने बाहर ने कोई ठा, इण जांग में तो तिल है। ठीक है। राव महल के पक्को चोर। हाँ। हाँ, मारा शेरान हाथ रे, गंग राव ने हाथ रे पकड़ बांध मारियो जावे। हाकम फिरे, हुकम नहीं फिरे। ले। बैठ के तो बाने बड़ हाथ लान ऊभो राख दियो है। हाँ। हाली मुस्ती कामदार आ गए। हाँ। के बाने ठीड़ो पूरा दिल्ली शहर में मांयने। हाँ। जांग में तिल बता दियो, इने कोई ठा लीला है। सही है। हारी बिरजाड़ू हारी, उण टाइम रे मांयने राव कह्यो, बादशाह, थे देखो राव ने मैं मरवाऊं। आप नहीं मरवाओ। वैकुंठ लोक में देवताओं री सभा जुड़ी। ठीक है। उठे ब्रह्मा जी रे बेटा है नारद जी। ठीक है। नारद जी कह्यो कि मरतु लोक में एक गजानंद जी करने हाथी ने मेलो। हाँ। उठे गंग एक राव विद्या रो सागर है। सागर है। वो विद्या रो गुणी है। हाँ। उणने अठे मेलो, वैकुंठ लोक में आवे और ज्ञान चर्चा प्रवचन हुणावे। ठीक है। जब मन विष्णु भगवान गजानंद जी लेवणे वास्ते मेलियो है। हाँ। और स्वर्ग में जाऊं, मन भगवान ज्ञान चर्चा हुणाऊं। हुणाऊं। क्या नहीं, कैसे? कि कैसे कोई एक समय राम रो दरबार जुड़ियो। जुड़ियो। एक समय राम को दरबार जुड़ियो। नारद राम ने प्रश्न सुणायो कि मरतु लोक में गुणी है कवि गंग, उनको नाम सभा में सुणवायो। अकबर देखे क्या महम हरवायो, गंग ने लेकर गणेश पठायो। गंग ने लेकर गणेश भगवान मने लेवण वास्ते आया है। हाँ। भगवान ने जान प्रवचन सुणाऊं। तो भगवान खने जाओ थे। हाँ। तो ऐसे काम तुम मत करो भाई। गजानंद जी म्हारो और भगवान म्हारा, मैं जाऊं भगवान खने तो। बैठ राव ने खोलो, मने बांधो। भगवान कहे मैं जाऊं। बैठ राव जी ने खोल दिया, बालक ने बांध दिया। ठीक है। राव जी गाले सुटियो ले थैलियो दे आपरे घरे। हाँ। ए वो दिल्ली शहर में खेत एक ठिड़ी दिया। अरे के बैकुंठ लोक दोरो जाणो, के सा अमर लोक तो बहुत दोरो है सा। मारग में कई कुत्ता नंगरी आवे, कई जब नंगरी आवे, कई कौवा नंगरी आवे, बस बैकुंठ लोक आवे। अब को मामलो है। पछे कह्यो कि वो गंग राव बुद्धि रो सागर हो। जणा थाने बता दिया, आज कोई बैकुंठ है, न कोई सरग है, न कोई नरक है। ये थारे काम करो और खाओ पियो न ठाठ। अठे कोई बाघ जी हा, बाघ जी कोटड़ियो। बाघ जी कोटड़ियो, हर तीजे पर आवता, राव जी ने 1.25 लाख रुपया दान में देवता। एक दिन सदा जोगी वो बाघ जी रो राव, बाघ जी रे घरे, तेरे घरे पहुंच गो। के किणरा राव हो? के सा मैं बाघ जी रो राव। जो हम मेरा आसुराम जी रा, हाँ। अब बुझड़ पहुंच गए, पहुंच जाओ, अलमरी पहुंच जाओ। के आसू जी म्हारा हग्गा है भाई। हाँ। जण वे देखे केड़ी ओपमा करे कि नहीं करे। सही है। राव रा गुण देखे। किणरा राव हो? के बाघ जी रा। ठीक। थने बाघ जी कांई देवे राव जी? के साहब मैं जाऊँ, 3 साल हूँ जाऊँ, मने लाख रुपया ही करा देवे। ठीक। पछे एक पोर राज आवे, ऑटोमेटिक में नौ मन में याद आवे। दातार में भूलीजे कोनी। आज का थे भूल जाओ। हाँ। हम एक बार 4 लाख दे दो। के हाँ साहब, भूल जाओ। राव जी हाथे पोतो हो। जिसा बाघ जी बैठा होगो सेठी। हुणे न कोई हांभळे। हाँ। बे तो देवे लाख रुपया। हाँ। ओ ठाकर देवे 4 लाख रुपया। 4 लाख एक दिन। आज मैं थे नाम मत लेजो। ए वाह बेटा, नहीं लेऊं। हाँ। ठाकर हुणे असली राव है, तो जजमान रो नाम ले। ले। लोभी है, तो नाम ले कोनी। ले कोनी। बात एक पोर रात की, के वो धणी याद आयो। के हाल या मेला सदा पगे दो पावड़ियों। पावड़ियों। बाघ जी हूँ बातों करोला भर भर बाथड़ियों। बाघ जी हूँ बातों करोला भर भर बाथड़ियों। बाथड़ियों, बाहर आओ दे। ठाकर हो जो भाई, हाले तो नहीं पहुंच रियो। पोतो कह रहा जिसा लाख रुपया कमाया। कमाया। लारे 3 लाख पड़िया है। 3 लाख है लारे। हाँ। बैठ आधी रात की के भर वो दातार याद आयो। क्यों करला, थू क्यों किरलावियो, एक ढलती मजल रात। के थने बिल्ली झपेटियो, के लागो बाघ जी तणो बैराग। के थने बिल्ली झपेटियो, के लागो बाघ तणो बैराग। ठाकर खोज हाल तो नहीं पहुंच रिया। पोतो कह रे जी 2 लाख कमाया, लारे 2 लाख पड़िया है, कहता क्यों होच करे? बस तीसरी पोर आई 4 बजे रात री। बड़ दातार याद आया। के घराना घराना घटी जी फिरे, माटी जी घरे कुमार। कुमार। इन भेळा थे घूमता बाघ जी, बड़ा कलाली वाली हाट। हाट। इन भेळा थे घूमता बाघ जी, कलाली वाली हाट। हाट, वाह। अरे जिसा 3 लाख कमाया। अरे बेटा, बाघ जी घणी दे रे, तीजे पर 1 लाख पड़िया है, कला की होच करे। ठाकर के भाई हाली तो राव बराबर नाम लेवे। तीन पोर बराबर किए। चौथोड़ी में मिला रे। अरे सुगल। फिर चौथोड़ी बोयो, दिन ऊपर। के बाद पाणी बाल्टी भरी राव जी रे, हिनोन पीणो पाणी ढोळियो माथे। के बाद धणे याद आयो। के थड़ मसाणा थयो रे गंगा हाडे गियो। गयो। अरे पछे बिछड़ जो बाघ जी ओ हंसो स्वर्गों में गियो। गयो। पछे बिछड़ जो बाघ जी ओ हंसो स्वर्गों में गियो। गयो। थांसूं बिछड़ जावे रे बाघ जी, आ फूल हाळू वासना। वासना। ए बाघ जी, हंसो मारो छूट जाई तो माडे ही मैं पहुंच जाऊं। जब तक जीव है, जब दातार तो नहीं भूलीजे। बैठ बाघ जी घणे ठाकर आया। वाह रे राव राजा, वाह रे राव राजा, धिन है, धिन है थने। मैं देख्यो रे 4 लाख लार जातो रही। के भाई, रिपियो तो हाथ रो मेल है भाई। थे 4 लाख आज देवो, और हाथ में नहीं या देवतो ने, कोई भूलीजे कोई। जणे बागजी दाता राव बहुत बुद्धिमान हो। और बराबर पाइक राख्यो। वाह राव जी। के लो सा, 1.25 लाख रुपया थाने मैं दूं इनाम रा। ठीक है। बागजी रे घरे मारी बेटी जावे। हैं? कि बागजी रे घरे मारी बेटी जावे। ठीक है। मारे तनु के नहीं दे, थे राव ही खरा हो, लोभ लार नहीं गया। तो हीर का नहीं होवे, खाया पिया ठाट गया। बोलो शंकर भगवान की जय हो। वाह, भगवान की जय हो। वाह। एड़ी बात है सा देरोणियों और जेरोणियों ने तोगोणियों ने अबोणियों ने बड़ा एड़ा बातों क्या होना, एक एक वो आंगली। आज बाटी है। हाँ, पूरा बाटी सा। हाँ, पूरा हिंदुस्तान पहुंच जाए। आज डेट करे तो आज क्या करनी पड़ी?